जुगन व गुरुमांपिन्त नं वन्दना। अथे हे थौंया सभाया नायः, निर्णायक मण्डल व मञ्चय् आसीन सकल हनेबहःपिं पाहांपिन्त जिगु ज्वजलपा। अथे हे थौं थन उपस्थित सकल दर्शक महानुभावपिन्त दुनुगलंनिसें अभिवादन यासें जि थौंया जिगु न्वचु न्ह्याके त्यना। बुद्ध जन्मस्थल लुम्बिनी झी नेपाःमिपिनि गौरव खः। व जुयाः थौंया वक्तृत्व कला प्रतियोगिताय् जि थ्व हे गौरवपूर्ण स्थल चार संयोजनीय स्थल मध्ये लुम्बिनीया विषय कयाः नवाये त्यना। चत्तारिमानि आनन्द सद्धस्सकुलपुत्तस्स दस्सनीयानि संयोजनीयानि ठानानि। कतमानि चत्तारि? इध तथागतो जातोति आनन्द सद्धस्स कुलपुत्तस्स दस्सनीय संयोजनीय ठानं। थ्व महापरिनिर्वाण सूत्रया बुद्ध वचनया वाक्यांश थन हे लुमंके बहःजू। थुके उल्लेख याःगु कथं भगवान बुद्ध कुशीनगरय् साल वृक्ष क्वय् अन्तिम शय्याय् बिज्याःबलय् प्यंगू संयोजनीय स्थलपिं दर्शनीय जू धकाः उपदेश बिया बिज्याःगु खः। थुपिं प्यंगू थाय् तथागत जन्म जूगु थाय् लुम्बिनी, सम्यक सम्बुद्धत्व प्राप्त याना बिज्याःगु थाय् बोधगया, न्हापां धर्मचक्र प्रवर्तन याना बिज्याःगु थाय् ऋषिपतन मृगदावन, अथे हे तुं महापरिनिर्वाण जुया बिज्याःगु थाय् कुशीनगर जुल। महापरिनिर्वाण धुंकाः बुद्ध वचन अनुसार थ्व प्यंगू थाय्‌त श्रद्धालुजनपिन्सं पवित्र संयोजनीय तीर्थस्थलया रूपय् नाला कया वयाच्वंगु खः। थुपिं मध्ये स्वंगू थाय् भारतय् लानाच्वंगु दुसा बुद्ध जन्मस्थल लुम्बिनी नेपाःया प्रदेश नम्बर 5या रूपन्देही जिल्लाय् लानाच्वंगु दु। सर्वसत्त्व प्राणीपिनिगु हितार्थया लागि बुद्धचर्या याना बिज्याःम्ह भगवान बुद्ध उत्पन्न जूगु थ्व पावन थाय्‌त युनेस्कोपाखें 2053 सालय् विश्व सम्पदा धकाः घोषणा याना बिज्याःगु खः। दकलय् न्हापां छकः लुम्बिनीया ऐतिहासिक महत्व छकः वाला स्वये। थनिं 2642 दँ न्ह्यः कपिलवस्तु गणराज्यया नरेश शुद्धोदनया गर्भवती महारानी महामाया देवी थःछेँय् वनाच्वंबलय् लुम्बिनी वनय् बिचय् बेथा जुयाः साल वृक्षया क्वसं 32 लक्षण जाःम्ह सुन्दरम्ह बालकया रूपय् बोधिसत्वया जन्म जुल। व धुंकाः 35 दँया उमेरसं बोधिसत्वं सम्यक सम्बुद्धत्व लाना बिज्यात। व धुंकाः 45 दँ तक महापरिनिर्वाण मजूतले भगवान बुद्ध गां गां चाःहिलाः सद्धर्म इना बिज्यात। महापरिनिर्वाण धुंकाः थ्व थाय्‌त बुद्ध वचन अनुसार श्रद्धालुजनपिन्सं पवित्र संयोजनीय तीर्थस्थलया रूपय् नाला कया वयाच्वंगु खः। तर कालान्तरय् थ्व भगवान बुद्धया जन्मस्थल लुम्बिनी घना जंगलया दुने लुकुबित। व धुंकाः 1896 सालय् डाक्टर फुहरर व जनरल खड्ग शमशेर राणां सम्राट अशोकं निस्वाना वंगु ल्वहंया खम्बा लुइकल। थ्व खम्बा लुया वये धुंकाः तनाच्वंगु पति बुद्ध जन्मस्थल लुम्बिनी संसारया न्ह्यःने धस्वात। उकी नाप कपिलवस्तु दरबार व थीथी थाय्‌त नं लुयावल। बुद्ध महापरिनिर्वाण धुंकाः 13औं 14औं शताब्दी तक श्रद्धालुजनपिन्सं थ्व थाय्‌त दर्शन यानाच्वंगु खँ निग्लिहवाया अशोक स्तम्भय् च्वयातःगु खस राजा रत्नमल्लया अभिलेखं पुष्टि याः। व धुंकाः थ्व थाय्‌त विश्व तीर्थस्थलया रूपय् नाला कया वयाच्वंगु खः। व धुंकाः विश्वया अनेक संस्थापिन्सं थ्व थाय्‌या विकासया लागि गुरु योजना दय्‌का बिज्यात। व धुंकाः लुम्बिनी विकास कोषं गृहयोजना अनुसार 1 माइल ब्याः व 3 माइल हाकःया लुम्बिनी क्षेत्रत घेरे यानाः उके दुने लुम्बिनी उद्यान, विहारत, चैत्यत, बजारत व पर्यटकपिन्त सुविधात निर्माण याना यात। आः जि थन लुम्बिनीया छुं विषयवस्तुपिनिगु बारे चर्चा याये त्यना। दकलय् न्हापा अशोक स्तम्भ। भगवान बुद्धया महापरिनिर्वाणं 294 साल लिपा भारतया मौर्य सम्राट अशोक स्वयं थ्व थासय् वःगु खः। व धुंकाः सम्राट अशोकं थःगु गुरु उपगुप्तया निर्देशनया कथं थन शिलास्तम्भ व मार्कर स्टोन तया बिज्याःगु खः। व शिलास्तम्भय् सम्राट अशोकं ब्राह्मी लिपिं हित बुद्धे जाते शाक्यमुनि ति, अर्थात् भगवान बुद्धया जन्म जूगु थाय् थ्व हे खः धकाः च्वयातःगु दु। अथेस्तुं मेगु हरफय् हित भगवान जाते लुम्बिनी गामे उवलिकेकते धकाः च्वयातःगु दु। अर्थात् थ्व भगवान बुद्धया जन्मस्थल लुम्बिनी गांत बलिमुक्त याना धकाः च्वयातःगु दु। थ्व शिलास्तम्भ हे लुम्बिनी भगवान बुद्धया जन्मस्थल खः धकाः धाःगुया प्रमाण खः। व धुंकाः मायादेवी मन्दिर। अशोक स्तम्भया लिक्कस्तु छगू भव्यगु मन्दिर दु। व मन्दिरय् 7औं शताब्दी भगवान बुद्धया जन्मया मूर्ति कियाः खनेदय्क तयातःगु दु। व भगवान बुद्ध दकलय् न्हापा पलातःगु मार्कर स्टोन नं खनेदय्क तयातःगु दु। अथेस्तुं पुष्करिणी पुखू। अशोक स्तम्भया दक्षिणपाखे छगू पुखू दु। व पुखुली महामायादेवी बोधिसत्वत जन्म बी न्ह्यः म्वःल्हूगु खः व बोधिसत्वत जन्म बी धुंकाः व हे पुखुली म्वःल्हूगु खः। अथेस्तुं पुरातात्विक भग्नावशेषत। मायादेवी मन्दिरया दक्षिण व पश्चिमपाखे ततःपाःगु अपां दय्कातःगु पुलां भव्यगु देगःत, विहारत व चैत्यपिनिगु भग्नावशेषत खुल्ला रूपं तयातःगु दु। अथेस्तुं थीथी देशपिन्सं दय्का ब्यूगु देगः, विहारत व चैत्यत। थन Japan, Korea, German, Myanmar, Burma, Thailand, Vietnam, Sri Lanka, चीन आदि मित्र देशं दय्का ब्यूगु ततः भव्यगु देगः, चैत्यत व विहारत दु। थुज्याःगु पवित्र स्थलय् झीपिन्सं बांलाःगु भावना तयाः वन धाःसा झीपिन्सं बुद्धत्व प्राप्त याये बहःजू। अय्‌लिं भगवान बुद्धं थ्व थाय्‌त सद्धस्स कुलपुत्तस्स दस्सनीयं संवेजनीयं ठानं धकाः दर्शन याना बिज्याःगु खः। आः जि थःगु न्वचु थन हे क्वचाय्के। भवतु सब्ब मङ्गलं।